क्यों बे टक्कर, तू अक्कल बाबा है? मेरी बात सुनो जी। हाँ। अमित जी। जी। कि हमने अपनी अदाओं से वाह। इस जमाने को फंसा रखा है। सच्ची बात। हमने अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और इस बरगे, देव बैठा, इस बरगे नौजवानों को अपने अंगूठे पे नचा रखा है। रुक जा, हे करके क्यों जा ओड़ा? हाँ जी। दिखा अंगूठा कौन सा तेरा है? यो सै अंगूठा, इस पर नचा रख्या है। जी बिल्कुल। सुन, अगर तेरा दिल टूट गया तो हम उसे जोड़ देंगे। क्या बात है। अगर दिल टूट गया तो जोड़ देंगे, घणी बोलेगी तो तन्ने भंभोड़ देंगे। अंगूठा अंगूठा ना दिखा, हम तेरा सब किमे तोड़ देंगे। मेरी बात सुनो। हाँ। इधर आओ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। लानत है। अच्छा, वाह, वाह, अमित जी, लानत है। नहीं, नहीं, वाह, वाह, वाह। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। स्याणी हो रही है, अब तो समझेगी आगे आगे। और तेरे इन नौजवानों को ना, हाँ। अमित जी, जी। आपके ये जो नौजवान है ना, इधर आओ, जिन पे आपको इतना गर्व है, जी। जिनको आप बुला रहे थे अभी, जी। आपके इन नौजवानों को हाँ, हाँ। अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। इन्हें भी बांध ले तू गांठ में एक बार। हाँ, पुचकार दे, उन्हें भी आशीर्वाद दे दे। और यो मेरा आशिक, आशिक कहूँ या कोबरा, माँ की सूं घणा कसूता लागे है आज, बहुत सुथरा लागे है। दूल्हे ते तो न्यारा तू ए चमके है। एक बार खड़ा हो गया बेटा, एक बार कैमरे में फोटो ले इसकी। परे कर, परे को मुंह कर, अरे परे को मुंह कर कैमरे में। यो सै जी वो। अमित जी। ओके। इधर आओ। इधर बहुत बुला रही है तू आजकल। एक बात बताऊं? हाँ। हाँ, इधर। के मुझे तो अपनों ने लूटा। जी। इन गैरों में क्या दम था? ना कोन्या। मुझे तो अपनों ने लूटा, इन गैरों में कहाँ दम था? और मेरी किश्ती थी वहां डूबी, जहां पानी कम था। हट, ये तो पुराना हो लिया। पुराना हो लिया? सबके याद है ना, पुराना हो लिया। कोई नया शेर सुना जब मानूं तन्ने कि तू भी मिर्जा गालिब की दादी। हाँ, कोई नई बात बता। पानी में डूबगी जड़ै पानी कम था, या कौन सी बात है? बता। नए दौर का शेर सुनोगे? बिल्कुल। हाँ, इधर आ, तू नू बता, आज मतलब उनके साथ साथ में तेरा भी टिकट कटवा दे? कट रहा है, नू कह रहा मेरा कट रहा है। मैं इसते रघबीर ते इरिटेट हो लिया, और कोई दूसरा ढूंढ। देखे कितने सुथरे सुथरे छोरे बैठे, रघबीर ने देख रही है, नहाए भी 10 दिन हो लिया, मुंह में तो बांस उठे, बुरश भी नहीं करता। एक यो है जी, बहुत न्यारा चमका है। ना जी, एक बात बताऊं वैसे, अमित जी। हाँ। एक बात बताऊं, सच्ची बताना, वैसे लड़का सुंदर नहीं लग रहा आज? अगर सुंदर ऐसे होने लगे जी। तो भाई आपां तो फिर डूब के मरांगे। इसने देख देख के एक और बाड़ा में हाथ मारा है। अब कोई नई बात बता। शिशु भाई। हाँ जी, बिल्कुल। आपने मैं आलसी बताओ है। मेरे वर्गी फुर्ती आप में मिलेगी भी ना। सुन। जी। आलसी होता तो ये पांच सात छोरे नुए हो जाते। मैं तो अपनी कैपेसिटी बचा के धर रहा हूँ। हाँ जी, वो तो जापे में साल भीतर उठी थी मैं। सुन, के बोली? तू घणा आलसी, मैं बणी फिरूं घोड़ी। अरे मैं आलसी, तू घोड़ी। हाँ जी। तू घोड़ी, फिर तन्ने घोड़ा चाहिएगा। अरे सुन। हाँ जी। घोड़ा भी कितनी उम्र का? चाहिए कोई बस ये घोड़ी 20 से 22 उम्र तक का, 20 से 22 तक का नॉर्मली चलेगा। एक काम कर, 20 साल का घोड़ा चाहिए था, 10-10 साल के दो घोड़े बंध रहे, उन्हें ले जा, दो ले जा रे। ना जी, मन्नै दोनुआं का के करूंगी मैं? कोई एक का इसा देख दो जो दोनुआं का काम एक में चालदा हो। हम्बे, एक में चलता हो। हाँ जी। वो एक कहावत है, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का। क्या बात है। कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्नै बेरा नहीं, ये मौसम चाल रहा है रजाई का। अर जन्म जात के रंडवे हांडैं, मैं तो भूखा घणा लुगाई का। सुणना जी, इधर आइए, आप लुगाई के भूखे हो। ना। के मुझे तो गुदड़े ने लूटा, रजाई में क्या दम था। किसने लूटा? के मुझे तो गुदड़े ने लूटा, रजाई में क्या दम था। रुक, रुक, किसने लूटा? गुदड़े ने, गुदड़े ने। हट, गुदड़ा में लुटेगी तू। किसी बात करे? जी सुणो मेरी बात। हाँ। के मुझे तो गुदड़े ने लूटा, रजाई में क्या दम था। ओहो। और मन्नै जाड्डा उड़े का लाग्या, जड़ै लोगड़ कम था। लोगड़ नै फेंक दिए, कदे दोबारा यूज करे।